सर्वे साप्तदीपावसुन्धरा ऋग्वेदो अथयजुर्वेदा सामवेदो अथर्वणा अङ्गैश्च सहिता सर्वे कालसन्तु समाश्रिता अत्र गायत्री सावित्री शांति पुष्टिकरिति सदा द्वैते शांति भूतानि द्वै प्राणाः प्रतिष्ठिता शिवा स्वयं त्वमेवासि विश्वस्वं च प्रजापति आदित्या वसवो रुद्रा विश्वे देवा सपैतृका द्वैते सन्ति सर्वे अपि यतः कामफलप्रदा तत्प्रसादादिमं यज्ञम् अर्तुमीये च रोगिभव सानिध्यं कुरु मे देव